कि अगर अस जम्मू दी, साढ़ी डोगरा पार्टी ऐ ते जम्मू च अगर अस दिखचै ते नेशनल कांफ्रेंस दा जम्मू शैह्र दे अंदर कारपोरेटर तुसेंगी लब्भी जाना, पीडीपी दा कारपोरेटर बना लब्भी जाना और पैंथर्स पार्टी दा कारपोरेटर। अज्ज तगर कारपोरेटर बनना बड़ा दूरै दी गल्ल ऐ। अगर अस इलैक्शन लड़ने आं, जित्तने आह्ला अगर 4000 वोट, जित्तने आह्ला 4000 वोट लैंदा, हारने आह्ला 3000 लैंदा, ते अस अगर 2000 लैचै ते अस आखने अस कंपीटिशन, असेंगी 200 वोट मिला दा, असेंगी 70 वोट मिला दे। मेजारिटी लोक जिसलै जो फैसला करङन तां अकॉर्डिंगली असें करना ऐ। डिसीजन लोकें कोला लैना जां जेह्ड़ी उधमपुर दी भाजपा ऐ, ओह् कोई रोड़े अड़का करदी ऐ? मेरी जेह्ड़ी बैठक ऐ, अजें तगर जे एंड के दी भाजपा कन्नै बैठक कुसै कन्नै होई गै निं ऐ। जेह्ड़ी बैठक होई बी ऐ, तां नेशनल लैवल उप्पर होई ऐ। एह्दे च नरेंद्र मोदी हुंदा डेफिनेटली एह्दे च कोई दो राय निं ऐ कि मोदी साह्ब इसलै मतलब इक ब्रांड न, ठीक ऐ ना, इक ब्रांड न ते उं'दा, और देश दे प्रधानमंत्री न, और देश दे जिसलै जे अस हिंदुस्तान दे नागरिक आं और साढ़े प्रधानमंत्री, असें उं'दा पर पूरा मान सम्मान कन्नै नांऽ बी लैना चाहिदा और उं'दा मान सम्मान असें करना बी चाहिदा ऐ, ते ओह्दे च कोई दो राय निं ऐ। नमस्कार, तुस दिक्खा करदे ओ सिद्धी लकीर ते अ'ऊं आं सुरेंद्र सागर। बदलाव गै राजनीति दा नांऽ ऐ। राजनीति च उतार चढ़ाव जेह्ड़े न, ओह् औंदे गै रौंह्दे न और इस्सै दा नांऽ गै राजनीति ऐ। जेह्ड़ी पार्टी केईं बारी सत्ता च होंदी ऐ, सत्ता दा सुख भोगा करदी होंदी ऐ, ते केईं समां ऐसा बी औंदा कि उसी विपक्ष दियें कुर्सियें पर बी बौह्ना पौंदा। और इ'यै साढ़े लोकतंत्र दी खूबसूरती ऐ और इ'यै राजनीति ऐ। अज्ज मित्रो, में तुं'दी पंछान जां तुं'दी गल्लबात जां तुं'दे थमां रूबरू जिस शख्सियत गी करवा करना, ओह् कुसै तारुफ दे मोहताज नेईं हैन। दो बारी विधान सभा हलका उधमपुर थमां विधायक रेही चुके दे न ते विधान सभा च बेबाकी कन्नै अपने इलाकें दे जेह्ड़े मसाइल न, मुद्दे न, उ'नेंगी चुकदे न। अपनी शुरुआत उ'नें पैंथर्स पार्टी कन्नै कीती ते फ्ही बाद च इस पार्टी गी छोड़ी दित्ता। और अजकल आपूं गै झंडा अपना बुलंद करियै लगातार जन सेवा च लग्गे दे न ते लोकें दे कम्म काज करवा करदे न। मेरी मुराद ऐ बलवंत सिंह मनकोटिया। मनकोटिया साहब, सिद्धी लकीर च तुं'दा स्वागत ऐ। शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया जी, धन्यवाद। मनकोटिया होर कुसै तारुफ दे मोहताज नेईं हैन ते पंछान बी मिगी लगदा कि सारें कन्नै गै तुं'दी। दो बारी विधान सभा दे तुस एमएलए रेही चुके ओ ते पैंथर्स पार्टी छोड़ी चुके दे ओ, ते इन्ने चिरा दे बिना पार्टी दे केह् गतिविधियां न तुं'दियां? में अक्सर केई बारी केई इंटरव्यू एह् बी देई चुके दा ऐं कि केई फिल्मां बनियां, एक्सीडेंटल प्राइम मिनिस्टर, इस टाइप दियां फिल्मां बनियां। ते में इसी गल्लै गी बड़ा चाऽ कन्नै आखना कि में एक्सीडेंटल एमएलए हा। अच्छा। क्योंकि मेरे मनै च कदें बी भाव निं हा कि में एक्टिव पॉलिटिक्स च औना ऐ। जिसलै में स्टूडेंट लाइफ, स्टूडेंट पॉलिटिक्स च हा, उसलै बी पॉलिटिक्स जरूर ही, लेकिन ओह् स्टूडेंट पॉलिटिक्स कि स्टूडेंट्स दी केह् समस्या न, स्टूडेंट्स दी केह् प्रॉब्लम्स न, लेकिन एह्दे पासै असें कदें निं सोचेआ कि अस कोई एमएलए दी इलैक्शन लड़गे आं जां इस पॉलिटिक्स च औगे आं। तो ओह् उसी अस आखी सकने एक्सीडेंटली आई गे। ते बेसिकली जेह्ड़ा भाव साढ़ा ऐ ते अस इक सोशल एक्टिविस्ट आं, समाज सेवक आं। हून जेह्ड़ा तुसें दिक्खेआ पिछली कोरोना दी जेह्ड़ी अगर दूई लैह्र दिक्खी तुसें, ते ओह्दे च तुस साढ़ी एक्टिविटी दिखदे रेह् होगे कि असें लगातार कोई 2-2.5 म्हीने साढ़ा लंगर चलदा रेहा। जिला अस्पताल उधमपुर च असीं फ्री ऑफ कास्ट इक लंगर जेह्ड़ा ऐ, रोटी दा लंगर जेह्ड़ा ऐ, ओह् अस पेशेंट ते अटैंडेंट गी जेह्ड़ा ऐ डिस्ट्रीब्यूट करदे रेह् आं। ओह्दे बाद अस जिन्ने बी एक्टिव जेह्ड़े केसेस औंदे हे कोरोना दे, चाहे ओह् शैह्रै दे अंदर होन ते चाहे ओह् ग्रांऽ दे अंदर होन, उं'दे घर चली जाना, उत्थै फॉगिंग करनी ऐ, सैनिटाइज करना उसी घरै गी, उ'नेंगी मैडिकल किट देनी ऐ, उ'नेंगी मैंटली उ'नेंगी जेह्ड़ा ऐ थोह्ड़ा जेहा इनकरेज करना ऐ कि तुस घबराएओ निं ऐ इस बमारी कोला। एह्दे च जेल्लै तुस दिलै च लाग्गे तां एह् बमारी जैदा लगदी ऐ, ते जेकर तुस इसी खाल्ली शरीरै च होग तां इस बमारी कन्नै जैदा खतरा निं ऐ, लेकिन दमागै च जाह्ग बमारी दा खतरा होना। ते इस तरीके कन्नै अस लोकें गी होर डिफरेंट एक्टिविटीज़ करियै ते लोकें गी अस, मतलब अस लोकें गी थोह्ड़ा जेहा अस मोटिवेट करदे रेह् आं। तो लगभग उ'नें दिनें दा साढ़ा इक समाजिक तौर उप्पर कम्म करा करने आं, अलग-अलग इलाकें च, ग्रांऽ च जां शैह्रै च, जित्थै बी कोई जरूरत मसूस करदे लोक साढ़ी ते असेंगी बलाई लैंदे ते अस लोकें कन्नै लगातार तुस? लोकें कन्नै लगातार रौह्ने दा चाऽ ऐ असेंगी। नेईं, ओह् ते कुदरती तौर उप्पर गै, नेताएं गी निं होना ते कु'नें गी होना। मनकोटिया साहब, मता चिर होई गेआ पार्टी छोड़े दे, घरा दी पार्टी ही, घड़ियाली च बी द'ऊं भांडे रक्खे दे होन ते आपूं च ठनक होई जंदी, तो क्या हून तक नाराजगी दूर निं होई? हां, नेईं, नाराजगी आह्ला कोई बड़ा मसला निं हा। जिसलै तुसें अगर पैह्लें बी दिक्खेआ होना, जिसलै बी इंटरव्यू में पैह्लें शुरू च दित्ता पार्टी छड्डने दे बाद, में एह् निं आखेआ, में ते आखेआ, अगर तुसें ध्यान कन्नै अगर सुनेआ होग ते में आखेआ कि शायद अस 40 साल होई गे बनाए दे, शायद असेंगी लोक, जां अस लोकें गी निं समझी सके ते जां लोक असेंगी निं समझी सके। कुतै ना कुतै फाल्ट रेही गेआ, फाल्ट एड्डा बड्डा रेही गेआ कि अगर अस जम्मू दी, साढ़ी डोगरा पार्टी ऐ ते जम्मू च अगर अस दिखचै ते नेशनल कांफ्रेंस दा जम्मू शैह्र दे अंदर कारपोरेटर तुसेंगी लब्भी जाना, पीडीपी दा कारपोरेटर बना लब्भी जाना और पैंथर्स पार्टी दा कारपोरेटर। अज्ज तकर कारपोरेटर बनना बड़ा दूरै दी गल्ल ऐ। अगर अस इलैक्शन लड़ने आं, जित्तने आह्ला अगर 4000 वोट, जित्तने आह्ला 4000 वोट लैंदा, हारने आह्ला 3000 लैंदा, ते अस अगर 2000 लैचै ते अस आखने अस कंपीटिशन, असेंगी 200 वोट मिला दा, असेंगी 70 वोट मिला दे, ते जां ते लोकें असेंगी रिकगनाइज गै निं कीता, ते जां अस लोकें तक अपनी गल्ल स्हेई तरीके कन्नै पजाई गै निं पाए। ते फिर अगर 40 साल दा निं करी सके, ते होर किन्नी देर तक इंतजार कीता जाई सकदा कि अस अपनी गल्ल लोकें तक पजाचै? ते कुतै ना कुतै साढ़े पासै दा कमी रेही जां लोकें दा पासा कमी रेही, लेकिन कमी रेही। ते इस आस्तै असें फैसला कीता कि की निं थोह्ड़ा जेहा चेंज करियै दिक्खेआ जा कि अगर एह् जिम्मेदारी, अगर में पार्टी दा प्रेसिडेंट आं, तां कोई दूए दे सिरै पर पाई जा, होई सकदा ओह् अच्छे तरीके कन्नै नभान। जां में पिछले 10-12 सालें दी मेरे कोल जिम्मेदारी में नेईं नभाई पाया, तो इस आस्तै असें उसी पार्टी गी छड्डेआ ऐ। मनकोटिया साहब, दो बारी तुस विधायक रेह् ओ और विधान सभा च तुसें बेबाकी कन्नै जम्मू दी गल्ल बी कीती और मुद्दे बी बड़े जोर शोर कन्नै चुक्के। फ्ही बी तुं'दा जेह्ड़ा कार्यक्षेत्र हा, ओह् उधमपुर तक्कर गै सीमत रक्खेआ गेआ। तुस पार्टी प्रेसिडेंट बी रेह् और अगर मनकोटिया चांह्दे ते जम्मू कश्मीर दे अच्छे लीडर बनी सकदे हे, की के जिस स्हाबा दा तुं'दा बोलना जां तुं'दा मुद्दे रक्खना, ते क्या तुस इस बास्तै बी तुस घुटन मसूस करा करदे हे कि तुस उधमपुरा दे एरिये च गै रक्खे गे? नेईं, ऐसा निं हा। मिगी पार्टी दी जिम्मेदारी ही और में जिम्मेदारी बेशक्क, पार्टी दी जिम्मेदारी ते में बेशक्क एमएलए उधमपुरा रेहा, लेकिन अगर तुस पुंछ जागे, उत्थै जाइयै कुसै ग्रां च पता करगे, रजौरी जागे, तुस डोडै जागे, किश्तवाड़ जागे, भद्रवाह जागे, बनी जागे, बसोहली जागे, असें बनी दा निकलना, 3-3 दिन पैदल चलियै रामनगर निकलना, असें मरमत दा चलना ते चौथे दिन जाइयै असें लाटी निकलना। कोई ऐसा ग्रां निं तुस आखी सकदे, कोई जम्मू दा आखो, तुस सांबे दा आखो, कठुए दा आखो, जां कुसै बी 10 डिस्ट्रिक्टां न साढ़ियां, कोई ग्रां ऐसा निं ऐ। लगभग, में निं 100% ते निं आखदा, लेकिन 80 टू 90% ग्रां न प्हाड़ी, जित्थै 3-3 दिन इक इक ग्रां गी पैदल चलने गी लगदा, उत्थै तक अस गे आं। तुस चाहे खड़ी जाओ, मऊ जाओ, मंगत जाओ, बनिहाल जाओ, सरगली जाओ। सरगली तुसें, उत्थै इक जगह ऐ जित्थै टूर्नामेंट होंदी ऐ हर साल, लेकिन उत्थै शेख अब्दुल्ला साहब जेल्लै मुक्खमंत्री बने, उसलै गे, और ओह्दे बाद अस गे आं। कोई अज्ज बी पता करी लैओ कि हून ते उत्थै सड़क बी तकरीबन पुज्जी दी ऐ, लगभग इक ध्याड़ी लगदी पैदल जाने। ते कोई एरिया असें छड्डेआ निं ऐ। तां गै में आखा ना कि असें अपने कोला कोई कसर निं छड्डी, लोकें तक पुज्जने दी, अपनी गल्ल पजाने दी कोई कसर निं छड्डी, लेकिन ओह्दे बावजूद बी अस, मतलब, कुतै स्टैंड गै निं करी सके हैन पॉलिटिकल तौर पर, पार्टी गी कुतै स्टैंड निं करी सके हैन। तो ऐसा बिल्कुल निं ऐ कि कोई जम्मू प्रोविंस दा कोई एरिया, कुतै बी जागे तुस, जागे, जरूर होई सकदा उस ग्रां च में गेदा ते उस आदमी ओह् घर नेईं होऐ, कुतै बाह्र गेदा होऐ, मिगी दिक्खे दा नेईं होऐ, लेकिन उसी जरूर पता ऐ कि बलवंत साढ़े ग्रां आए दा, मेरे पिंड आए दा, मेरी पंचायत आए दा। तो इस आस्तै कोई एह् जेह्ड़ा जिसलै, एह् जेह्ड़ा थुआढ़ा हीरानगर च होआ, में 1.5 म्हीना ते घर गै निं आया। जिसलै रसाना कांड होआ, 1.5 म्हीना में उत्थै रेहा, में लोकें बिच रेहा, में पूरा नालेज मिगी उत्थां मिलेआ, पूरी जानकारी लेई असें कि मसला केह् होआ, कुत्थै फाल्ट हा, कि'यां फाल्ट हा। और 1.5 म्हीना लगातार उत्थै रौह्ने च असें इक इक घर च जाइयै असें रिपोर्टिंग कीती ऐ, कि घर जाइयै असें लोकें कन्नै मुलाकात कीती ऐ कि केह् प्रॉब्लम ऐ। तो आखने दा मतलब एह् ऐ कि असें कोई कसर निं छड्डी ऐ। एज ए अपनी जेह्ड़ी जिम्मेदारी मिली, ओह्दे च कुतै बी कोताही निं बरती, कुतै बी कोताही निं बरती। बस इ'यै गल्ल में आखा ना कि कुतै जां तां अस प्रोजेक्ट, अपनी गल्ल, मतलब प्रोजैक्शन च कुतै कमी रेही, जां लोक असेंगी समझने च कमी रेही, जां कुतै ना कुतै रेही ऐ। लेकिन असें, मतलब, अस घर लेटे निं हैन। तुस आखो जम्मू, हां, जम्मू प्रोविंस दा कुसै बी नुक्कड़ कोने जागे, जित्थै 3-3, 4-4 दिन पैदल लगदे, सड़कै च, जंगलें च सौना रातीं, कोई मकान निं होना जित्थै, जंगलें रातीं असें उप्पर ओह् जेह्ड़े घाऽ कुल्ले दे असें उप्पर छत्त बनाना, लकड़ियां खड़ियां करियै ओह्दे च सौना। ऐसा निं ऐ, बिल्कुल जबरदस्त कम्म कीता, लेकिन अस उसी वोटें च तब्दील निं करी पाए। तो क्या इ'यै कारण ते निं ऐ भई पार्टी छोड़ने दा? बिल्कुल, एह् बी इक कारण ऐ। बर्दाश्त निं होआ होऐ भई मनकोटिया। इन्ना कम्म करने दे बाद कि अगर अस उसी दिक्खै, अगर जां ते अस सोशल, हून पिछले 7-8 म्हीने दा में समाजिक कार्य करा ना, ते मिगी कोई एक्सपैक्टेशन बी निं ऐ कि हून मिगी कोई वोट पौग ते ओह्दा। अस कुतै बी जा ने, कोई आदमी बमार रौंह्दा, कुसै शिफ्ट करना, कुसै अस्पताल जाना, कुसै गी ब्लड देना, ते ओह् अस उस लेइयै निं जाने कि ब्लड देआ ने ते कि इसी ब्लड देगे ते असें एह्दे कोला वोट लैने न। हून तां समाजिक तौर पर कम्म करा ने आं ना, पर जिसलै तुस पोलिटिकली कम्म करदे, कि राजनीतिक तौर पर कम्म करदे, तां डेफिनेटली तुसें एक्सपैक्टेशन बी होंदी ऐ कि भाई अगर असें कम्म कीता तां आउटपुट बी होनी चाहिदी ऐ। जिसलै आउटपुट थुआढ़ी जीरो होंदी तां नैचुरली थोह्ड़ा जेहा ते डिमोरलाइजेशन ते, अस इंसान आं, ह्यूमन बीइंग आं, कोई अवतार ते है निं हैन कि असेंगी डिमोरलाइजेशन निं होनी ऐ। जिसलै बार-बार, और इक बारी निं, दो बारी निं, त्रै बारी, हर इलैक्शन च, पार्लियामेंट च अगर अस 2009 दी गल्ल करचै, 2009 दी पार्लियामेंट दी इलैक्शन, में अपनी कॉन्स्टिट्यूएंसी दी गल्ल करां, उसलै असें 9500 वोट लेआ पार्लियामेंट दी इलैक्शन च। जिसलै 2014 च आई तां उसलै असेंगी 4500 वोट मिलेआ, जिसलै 2019 च आई तां असेंगी 3000 वोट मिलेआ। ते मतलब अस थल्ले गै जा ने आं ना, अस बधे ते निं हैन। अगर 9000 दा 10,000 वोट मिलदा तां अस आखदे नेईं, साढ़ा ग्राफ बधा दा, ते ग्राफ घटा दा ना। गल्ल कारण केह् ऐ? कम्म करने दे बावजूद। और में तुसेंगी दस्सां, ईमानदारी कन्नै करां, में एज ए एमएलए, जिसलै अस, अज्ज बी एज ए एमएलए दी में गल्ल करां कि जिसलै हफ्ते दे 6 दिन असें खड़ोइयै खाना खाद्धा होना, असें कदें बेहियै बी खाना निं खाद्धा कि कोई आदमी आए दा, घर पुज्जेआ ते कोई बाह्र दफ्तर च इंतजार करा दा, ते एह् निं होऐ कुसै अद्धा घैंटा जां 15 मिंट इंतजार कराना पवै, जिन्नी जल्दी होऐ ते उसी अस मिलचै, ताकि कोई परेशानी च आए दा ते होर मिगी घैंटा जां 2 घैंटे मेरे आस्तै इंतजार करै कि बलवंत जाइयै अंदर बैठे दा, लेटा दा, आराम करा। असें बेहियै बी खाना बी निं खाद्धा कदें आराम कन्नै। ते ओह्दे बावजूद बी जेह्ड़ा रिजल्ट ठीक ऐ, उधमपुर कॉन्स्टिट्यूएंसी दी में गल्ल निं करा ना, उधमपुर दी कॉन्स्टिट्यूएंसी लोकें दित्ता रिजल्ट। जित्तना हारना ते चलदा रौंह्दा, लोकें कंपीटिशन च जित्तदे लोक ते हारदे। अगर मिगी वोट अगर 2000 मिला ते दूए आदमी गी 20,000 मिले दा, ते फिर अस आखने साढ़ा कंपीटिशन च ऐ, 19-21 च ते हारना जित्तना लग्गा रौंह्दा ऐ। लेकिन ओवरआल में आखा ना कि जिसलै ओवरआल जेह्ड़ा जित्थै जित्थै कम्म कीता, ओह्दा रिजल्ट है निं मिलेआ। मनकोटिया साहब, तुस जमीन कन्नै जुड़े दे नेता ओ, दो बारी तुस विधान सभा दे रुकन बी रेह् ओ। तो सुनने च बी आवा करदा हा, लोकें दा आखना हा कि मनकोटिया होर जेह्ड़े न, ओह् बीजेपी ज्वाइन करा करदे न और बड़े तौले करा करदे न, पर ऐसा होआ निं ऐ। केह् कारण रेहा? हां, जिसलै पार्टी छुड़ी ते डेफिनेटली सारे, क्योंकि वैसे जिसलै तुस एमएलए होंदे ते असैंबली दे अंदर चाही दा प्याला कुसै लै पीडीपी दे साथी कन्नै बेहियै पिया दे होंदे आं, जां पीडीपी आह्ला साढ़े, एनसी आह्ला साढ़े कन्नै पिया दा होंदा, अस कांग्रेस आह्ले कन्नै बैठे होने, ते सारें कन्नै लाइजनिंग ते रौंह्दी गै रौंह्दी ऐ। ते ओह्दे बाद सारें गी लग्गेआ कि शायद जिसलै पार्टी छुड़ी ते सारें गी लग्गेआ कि इ'नें कुतै ना कुतै कोई टाई अप कीते दा ते कोई दूए दिन ज्वाइन करना ऐ। तो सारें गी लगदा हा कि ज्वाइन करना ते शायद लोकें गी लगदा होऐ कि साढ़े कन्नै आई जा तां शायद थोह्ड़ा जेहा ठीक लग्गै। अलग-अलग पार्टियें ते अलग-अलग पॉलिटिकल लीडर्स दी तरफा अप्रोच बी कीती गेई और असें मुलाकात बी कीती। कोई बी पार्टी ही, चाहे ओह् कांग्रेस दी पार्टी ही, उं'दे साथियें कन्नै बी साढ़ी बैठक होई ऐ, नेशनल कॉन्फ्रेंस कन्नै बी होई ऐ, आप आदमी कन्नै बी होई, आप कन्नै बी, आम आदमी कन्नै बी, बीजेपी कन्नै बी। तो बैठकां ते सारें कन्नै होइयां। भाई, तुस अगर असेंगी बुला दे, पर तुस कल मिगी बुलांदे अपने घर ते में थुआढ़े कोल नेईं जाना, तां तुसें सोचना बड़ा, पर कोई घमंडी आदमी ऐ। तुसें अगर बुलाया ते मिगी जाने केह्, अस ते इक आम आदमी आं। तो थुआढ़ी गल्ल बी सुनी असें, असें कुलजीत हुंदी बी सुनी, असें सारें दी सुनी ऐ। तो डिसीजन कोई फिलहाल अजें कोई अजें लैता निं ऐ, क्योंकि डिसीजन अपने असें जेह्ड़े, जिनें लोकें दी बजह कन्नै अस इत्थै पुज्जे आं, ते असें उं'दे पर छड्डे दा। ते लोकें दा डिसीजन जि'यां, जो फैसला लोक अल्टीमेटली करङन, तां लोकें दे अकार्डिंगली गै चलना ऐ असें, क्योंकि वोटर्स, वर्कर और जेह्ड़े मेरे साथी, जिनें मिगी 30 साल तक इत्थै, मतलब, पालेआ पोसेआ, इत्थै बधाया, इत्थै तक पजाया पॉलिटिकल तौर पर, ते उं'दे बगैर ते फैसला निं कीता जाई सकदा ऐ। मेजारिटी लोक जिसलै जो फैसला करङन, तां अकार्डिंगली असें करना ऐ। डिसीजन लोकें कोला लैना जां जेह्ड़ी उधमपुर दी भाजपा ऐ, ओह् कोई रोड़े अड़का करदी ऐ? की के उ'नेंगी पता कि अगर मनकोटिया साहब साढ़ी पार्टी शामल होंदे न, ते कुदरती तौर उप्पर जेह्ड़ा जमीन कन्नै जुड़े दा नेता, जेह्दे कन्नै जीव चार हैन, ते बाकी आह्ले थोह्ड़े घबराहट बी मसूस करदे न। तो क्या ऐसा ते नेईं? मेरी जेह्ड़ी बैठक ऐ, अजें तगर जे एंड के दी भाजपा कन्नै बैठक कुसै कन्नै होई गै निं ऐ। जेह्ड़ी बैठक होई बी ऐ, तां नेशनल लैवल उप्पर होई ऐ। तो बाकी मिगी ते निं पता उ'नेंगी घबराहट होआ दी जां नेईं होआ दी ऐ, लेकिन ऐसा कोई नेईं, लोक आखदे न एह्दे च। हां, होई सकदी। हून कुसै दिलै च ते बड़ा वैह्म निं ऐ, होई सकदा घबराहट बी होऐ, क्योंकि जेह्ड़े बी लोक, खैर, अजें जाने आने दा सोआल निं ऐ, लेकिन इक गल्ल ते जरूर ऐ कि जिसलै अस पॉलिटिक्स च अस आए, जिसलै इलैक्शन लड़ी, ते जेह्ड़े लोक अराम कन्नै लेटियै ते टाइम लोकें गी दिंदे हे कि इन्ने बजे मिलने आओ ते इन्ने बजे मिलने आओ, ओह् ते भुल्ली गे ना कि हून इक ग्रांऽ दे अंदर इक वर्कर होंदा हा ते जेह्ड़ा 2000 लोकें गी चलांदा हा, ते वर्करै चंगा जां माड़ा होऐ ते वर्करै घर जाना। ओह् ते भुलाई ओड़ेआ ना असें। हून हर बंदे दे घर, जेह्ड़े बी वोट पा दा, ओह्दे घर कोई माड़ी गल्ल होग ते ओह्दे घर बी कल्पने गी जाना, ते जे ओह्दे घर कुड़ी दा ब्याह् होग ते ओह्दे ब्याह् च बी तुसें शामिल होने जाना। ओह् चीज असें सखाई ऐ। नेईं तां लीडर होंदे हे कुतै, मतलब, कुतै संस्कार उप्पर सालै दा इक बारी लभदा हा, लेकिन अज्ज ते तुस दिक्खो, मेरे उधमपुर जाओ ते बडलै देवका उत्थै खलोंदे न सवेरे जिसलै, ते 10 अगर 10 मौतां होंदियां तां 10 दी 10 अटैंड करना पौंदियां। एह् ते दिक्खो, बेसिकली थोह्ड़ा जेह्ड़ा लीडर ते पब्लिक दा गैप असें खत्म कीता ऐ। नेईं तां लीडर ते पब्लिक दा गैप इ'यां होंदा कि लीडर महाराजा होई गेआ ते जेह्ड़ी पब्लिक होई ते ओह् ते प्रजा होई ते उं'दी कोई मुल्ल निं। असें आखेआ, "नेईं, इक्वल, तुस, थुआढ़ी बजह कन्नै अगर अस बने आं, लीडर अगर थुआढ़ी बजह कन्नै बनदा तां उसी पब्लिक गी इक्वल इंपार्टेंस मिलनी चाहिदी ऐ।" ते ओह् असें पब्लिक ते लीडर दे बिच्च ते गैप घटाया गै घटाया, ओह्दी डेफिनेटली ओह्दे कोई दो राय निं ऐ। बिल्कुल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी किस नजरी कन्नै तुस दिखदे ओ ते केह् विचार न उं'दे प्रति तुं'दे? दिक्खिए, हून साढ़ा जेह्ड़ा कंपीटिशन ऐ, अस कुतै एमएलए दी इलैक्शन लड़ी लैगे, कोई डीडीसी दी लड़ी लैगे, बीडीसी, हून अस अपना कंपैरिजन कोई प्रधानमंत्री उं'दे कन्नै करचै, चाहे ओह् नरेंद्र मोदी न, जां इं'दे कोला पैह्लें मनमोहन सिंह होर हे, जां ओह्दे कोला पैह्लें दूए प्रधानमंत्री हे, ते हून अस उं'दे कन्नै अपना कंपैरिजन ते कुतै है निं ऐ। लेकिन अज्ज दी डेट च नरेंद्र मोदी हुंदा डेफिनेटली एह्दे च कोई दो राय निं ऐ कि मोदी साह्ब इसलै मतलब इक ब्रांड न, ठीक ऐ ना, इक ब्रांड न ते उं'दा, और देश दे प्रधानमंत्री न, और देश दे जेल्लै जे अस हिंदुस्तान दे नागरिक आं और साढ़े प्रधानमंत्री, असें उं'दा पर पूरा मान सम्मान कन्नै नांऽ बी लैना चाहिदा और उं'दा मान सम्मान असें करना बी चाहिदा ऐ, ते ओह्दे च कोई दो राय निं ऐ। में ते जेल्लै पार्टी दा प्रेसिडेंट हा, जिसलै उ'नें फिट इंडिया मूवमेंट दा आगाज़ कीता, असें इक नशा विरोधी अभियान साढ़ी इक एनजीओ ऐ चलाए दा हा, जेह्दे च अस लगातार मैराथन्स करवांदे हे, बच्चें गी ओथ करानी, मैराथन्स करवानियां, उ'नेंगी मोटिवेट करना कि जेह्ड़ा अजकल ड्रग्स आवा करदा, ओह्दे कोला अपने आप गी जां अपने दोस्तें गी जां अपने सराउंडिंग्स दे नौजवान गी कि'यां बचाया जाई सकदा, ओह्दे पर काफ़ी काफ़ी कम्म कीता असें। तो एह् 2019 दी गल्ल ऐ, 19 गी उ'नें अगस्त म्हीनै फिट इंडिया मूवमेंट दा आगाज़ कीता। और मिगी याद ऐ कि उस फिट इंडिया मूवमेंट दे आगाज़ दे सितंबर च, शायद इस्सै म्हीनै जां मेरे ख्याल च, उं'दा जन्मदिन बी होंदा ऐ मेरे ख्याल सितंबर च। तो फिर असें अगस्त च उ'नें फिट इंडिया मूवमेंट दा आगाज़ कीता और सितंबर च उं'दे जन्मदिन उप्पर असें, मेरे ख्याल 17 तरीक होंदा शायद, 17 तरीक, 17 सितंबर गी 2019 गी असें इक मैराथन करवाई। ओह् डेडिकेट कीती असें फिट इंडिया मूवमेंट गी, और 17 तरीक उं'दे जन्मदिन उप्पर कराई। तो साढ़ा आखना मतलब ऐ कि जिसलै, ठीक ऐ, अस अपोजिशन च बैठे दे आं, अज्ज में अपोजिशन च आं, तो अपोजिशन दा मतलब सिर्फ अपोजिशन निं ऐ। अगर जेल्लै कोई अच्छा कम्म करा दा, अगर ओह् यूथ आस्तै अच्छा कम्म करा दे कि यूथ अगर साढ़ा फिट होग देश दा, तां साढ़ा देश मजबूत होना ऐ, तां उ'नें अच्छा कम्म कीता। असें ओह्दे पर इक मैराथन कराई उं'दी जन्मदिन उप्पर, और असें हून डेडिकेट कीती फिट इंडिया मूवमेंट गी। जिसलै उं'दी सरकार कुतै माड़ा करदी, तां अस जरूर थोह्ड़ी खिचाई बी करने होन्ने। जित्थै अपोजिशन दी भूमिका जेह्ड़ी ऐ, ओह् करनी चाहिदी, लेकिन पाजिटिव ते कंस्ट्रक्टिव होनी चाहिदी। अपोजिशन डजंट मीन कि फॉर सेक ऑफ अपोजिशन, कि मेरा नांऽ रोज आई जा ते में रोज गै खलाफवर्जी करां। तो इस आस्तै जित्थै अपोजिशन दी भूमिका असेंगी लगदा, उत्थै करने होन्ने, जित्थै लगदा कि अच्छा कम्म करा दे, अस सपोर्ट डेफिनेटली करने होन्ने। औने आह्ले चुनाएं च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर जम्मू कश्मीर दे संदर्भ च इक फैक्टर होङन? हां, बेसिकली अजें चुनाव दा गै पता गै निं ऐ कि चुनाव हैन कुसलै न। कुसै टाइम बी होई सकदे। हां, चुनाव दा कोई अगले साल निं ते अगले साल स्हेई, होने ते है गै न। दिक्खो, इत्थै इक इक मिंट दा जेह्ड़ा ऐ, में ते आखना कि जेह्ड़ा अज्ज सिचुएशन ऐ, म्हीने बाद बक्खरी होनी ऐ, 2 म्हीने बाद बक्खरी होनी ऐ, होई सकदा एह्दे कोला डबल फैक्टर बनी जान, होई सकदा सिचुएशन होर बदली जा। तो मिगी लगदा कि जेह्ड़ा चुनाव ऐ, चुनाव दा जेह्ड़ा म्हीना, आखरी म्हीना होंदा ना, ओह्दे च ओह् जैदा मैटर करदा कि ओह्दे च केह् फैक्टर चलना ऐ, ओह्दे च केह्ड़ा फैक्टर चलना ऐ। तो अजें मिगी लगदा कि अजें बड़ी एडवांस स्टेज होग, अस एह्दे उप्पर चर्चा करचै। मनकोटिया जी, तुस एह् दस्सो भई, पारिवारिक जेह्ड़ियां पार्टियां न, उं'दे बारे च केह् आखदे तुस? क्या ओह्दे च जेह्ड़े दूए लीडर होंदे न, उ'नेंगी अग्गें बधन निं दित्ता, उ'नेंगी पिच्छें खिच्चेआ जंदा, घरा दे गै बंदें गी अग्गें बधन दित्ता? नेईं, एह् ते एलीगेशन साढ़े पर बी ऐ कि तुस बी टब्बर किट्ठा होए दा सारा गै, हैं? ते इस आस्तै बी असें एह् बी तजर्बा ना तुस दस्सी सकदे ओ ना। साढ़े कोला मता तजर्बा ते तुसें ही ऐ, तुस दस्सी बी सकदे ओ। एह् साढ़े पर बी बड़ी बारी एलीगेशन औंदा कि सारा टब्बर किट्ठा होए दा ते इ'नें ते च'ऊं बंदे किट्ठे होइयै पार्टी बनाई लेदी। ते इस आस्तै बी असें बैक फुट, बैक स्टैप, मतलब, होए आं अस कि भाई ठीक ऐ, कोई नमें लोक औन, बाह्रै दे लोक औन ते ओह् बी चलान ते एह् जेह्ड़ा साढ़े पर जेह्ड़ा क्वेश्चन मार्क लग्गा ते निकलै। तो बाकी रेहा ओवरआल अगर गल्ल करचै तां इसलै लोक, मिगी लगदा निं ऐ, जेह्ड़ा लोकें दा माइंडसैट जेह्ड़ा अगर पढ़ने आं ना, ते मिगी निं लगदा ऐ लोक इसलै जैदा पसंद करा दे, जेह्ड़ा परिवारवाद गी पसंद निं करा दे हैन लोक। क्योंकि लोक एह् आखदे कि असें महाराजा दा सिस्टम इस आस्तै बदलेआ क्योंकि लोकतांत्रिक ढांचा आवै, ते फिर उ'ऐ ढांचा आई गेआ भाई, दादा बी एमएलए, पुत्तर बी एमएलए, पोतरा बी एमएलए, ते फ्ही अगली पीढ़ी बी एमएलए जां मंत्री ओह् बी, ते ओह् थोह्ड़ा जेहा मिगी लग्गा दा कि कुतै ना कुतै लोकें दे मनै च कि लोकतंत्र ऐ कि हर आदमी, कोई बी आदमी जेह्ड़ा अग्गें औना चाहिदा और जेह्ड़ा डिजर्विंग ऐ, कोई बी डिजर्विंग आदमी औना चाहिदा, ना कि जेह्दी बैकग्राउंड कोई बड्डी पॉलिटिकल बैकग्राउंड ऐ जां बड़ा फाइनेंशियली बड़ा स्ट्रांग ऐ, उ'ऐ औना चाहिदा। तो ओह् लोकें दा नजरिया थोह्ड़ा बदला दा ऐ, ते ओह् आने आह्ला टाइम होर बदलना ऐ, मिगी लगदा। मनकोटिया जी, केह् कारण रेह् न साढ़े जम्मू खित्ते च जेह्ड़ियां इलाकाई पार्टी साढ़े जम्मू दी, ओह् नैशनल पार्टियें दा विकल्प निं बनी सकी? एह्दे पिच्छें केह् कारण रेहा? तुस अगर इतिहास दिखगे कि जम्मू कश्मीर दे अंदर कोई बी पॉलिटिकल पार्टी, अगर रीजनल पॉलिटिकल पार्टी बनी, ओह् उस्सै लै बनी जिसलै केंद्र ने सपोर्ट कीती। अगर नेशनल कॉन्फ्रेंस दी गल्ल करचै, तुसेंगी याद ऐ कि जिसलै शेख मोहम्मद अब्दुल्ला जिसलै लगभग 20-21 साल जेलै च रेह् और उसलै बगैर एमएलए दे ओह् आए ते मुक्खमंत्री बनी गे, बगैर एमएलए। उं'दे कोल ना कोई अपना एमएलए हा ते ना आपै एमएलए, ओह् मुक्खमंत्री दी कुर्सी पर बेही गे। और उसलै कांग्रेस पार्टी ने अपना सारा विड्रा करियै उ'नेंगी चीफ मिनिस्टर दी कुर्सी देई दित्ती। तो अस इ'यां दूए तरीके आखी सकने कि नेशनल कॉन्फ्रेंस जेह्ड़ी ऐ, एह् कांग्रेस दी क्रिएशन ऐ। ओह्दे बाद पीडीपी दी चर्चा तुसेंगी आपूं पता ऐ कि पीडीपी कि'यां फार्म होई, कि उसलै बीजेपी दी सरकार ही केंद्र दे अंदर। और अज्ज अगर होर पार्टियां जेह्ड़ियां चला करदियां न, तां कुतै ना कुतै केंद्र दा हत्थ ऐ। तो क्योंकि केंद्र च चाहे ओह् कांग्रेस ऐ ते चाहे ओह् भारतीय जनता पार्टी ऐ, उ'नेंगी लगदा कि कश्मीर च असेंगी जेह्ड़ा ऐ, वोट जेह्ड़ा असेंगी जेह्ड़ा स्हेई तरीके कन्नै, सिद्धे तरीके कन्नै मिलना निं ऐ। इस आस्तै कोई ना कोई तरीका लाइयै ते उत्थें ग्रुप अपना त्यार कीता जा, बी टीम त्यार कीती जा, जेह्दे कन्नै इनडायरैक्टली वोट अस लेई लैचै। लेकिन जम्मू दे अंदर उ'नेंगी लगदा कि जम्मू दे लोक बड़े साफ सुथरे लोक न और बड़े क्लियर कट न। और सारें कोला बड्डी चीज़ एह् ऐ कि जम्मू दे लोक नैशनलिस्ट न। मतलब हिंदुस्तान च अगर तुस तुप्पने जागे तां गिने चुने एरियाज होने जित्थें तुसेंगी बड़े प्योर नैशनलिस्ट लोक लब्भने। तो नैशनलिस्ट होने दी बजह कन्नै जम्मू दे लोकें गी लगदा कि नैशनल पार्टी कन्नै चलना चाहिदा असेंगी। नैशनलिज्म दी बजह कन्नै नैशनल पार्टीज कन्नै, जां कांग्रेस कन्नै चलदे जां भारतीय जनता पार्टी कन्नै चलदे। इस आस्तै इत्थै रीजनल पार्टी गी स्कोप इस आस्तै बड़ा घट्ट ऐ कि इत्थें दा सैंटर कुसै बी चाल्ली जम्मू च कोई बी ऐसा ग्रुप नहीं बनाना चांह्दी जेह्ड़ा उं'दे अगेंस्ट खड़ोऐ। इस आस्तै बी इक कारण रेहा कि जम्मू दी कुसै बी रीजनल पार्टी गी केंद्र दी तरफा सपोर्ट नेईं मिली ते इत्थै पार्टी स्टैब्लिश नहीं होई सकी। कश्मीर दे अंदर जेह्ड़ी बी पार्टी बनी, उसी केंद्र दी सपोर्ट मिली, तां ओह् पार्टी स्टैब्लिश होई सकी। और जम्मू च अगर अज्ज सपोर्ट मिली जा तां जम्मू च पार्टी खड़ोई सकदी ऐ, लेकिन जम्मू च पार्टी जिसलै सपोर्ट नेईं मिलदी ऐ, जिसलै केंद्र दी तरफा उस पार्टी सपोर्ट नेईं मिलदी, तां पार्टी चली निं पांदी ऐ। ते इस आस्तै लोकें गी बड़ी बारी, दिक्खो, में तुसेंगी इक्कै गल्ल सनाई कि पैंथर्स पार्टी 40 साल पैह्लें बनी और मतलब कि एह् बी निं हा कि इक बड्डा विकल्प बनना चाहिदा हा, बड्डा विकल्प बनना चाहिदा हा। लेकिन में तुसेंगी इक्कै गल्ल सनाई कि जम्मू दे लोकें दी नैशनलिज्म सोच दी बजह कन्नै नैशनल पार्टीज कन्नै चलदे और नैशनल पार्टीज कदें बी निं चांह्दियां कि जम्मू दे अंदर कोई नमीं पार्टी, नमां ग्रुप क्रिएट होऐ। मनकोटी साहब, कश्मीर बिच जिसलै कश्मीरियत दी गल्ल औंदी ऐ ते उत्थै गुपकार अलायंस बनी जंदा ऐ। जम्मू च तुस जम्मू दी गल्ल करदे ओ, बड़े लीडर न जेह्ड़े छाती दबाई दबाई आखदे न भई जम्मू दी गल्ल करनी ऐ, पर ऐसा की निं होआ कि जम्मू च बी कोई कच्ची छौनी अलायंस बनी जंदा, जम्मू अलायंस बनी जंदा, डोगरा अलायंस बनी जंदा, की निं बनी सकेआ? ईगो। ईगो बड़ी ऐ असेंगी। मतलब, असेंगी, डोगरे आं ते ईगो ऐ कि में बड्डा ते तुस निक्के। ते जिसलै में बड्डा ते तुस निक्के, ते जे तुसें जिसलै कामन इक प्लेटफार्म पर बौह्ना, चार लोकें, 10 लोकें, 20 लोकें, ते ओह्दे जिसलै में बड्डा अपने आप गी साबत करने दी कोशश करगा, ते फिर दूआ थुआढ़े कन्नै की चलेगा? तो इस आस्तै जम्मू च इक ते एह् जेह्ड़े साढ़े लीडर्स न, ते उत्थें थोह्ड़ा जेहा कुतै ना ईगो जेह्ड़ा क्लैश ऐ, ईगो क्लैश दी बजह कन्नै बी निं होई सके हैन। और दूआ एह् बी ऐ कि जिसी अस आखी सकने आं कि साढ़ा दायरा लिमिटेड रेहा, जम्मू दी लीडरशिप दा दायरा लिमिटेड रेहा, ओह्दी बजह कन्नै बी निं बधी पाए हैन कि थोह्ड़ा थोह्ड़ा एरिया च गै, अपने गै एरिया च रेह् अस, बाह्र निं निकली पाए। मनकोटिया जी, बड़ी बेबाकी कन्नै तुसें सोआलें दे जवाब दित्ते न। सिद्धी लकीर कन्नै जुड़ने गितै तुं'दा मता मता शुक्रिया। मित्रो, एह् हे उधमपुर विधानसभा हलके थमां दो बारी विधायक रेही चुके दे बलवंत सिंह मनकोटिया। अगले अंक च कुसै होर शख्सियत कन्नै तुं'दी मलाटी करागे। मिगी देओ इजाजत। नमस्कार।